जंहिं तरीक़े सां 30 खां मथे बलोच लीडर्स मुस्लिम लीग नून खे जॉइन करे विया। नवाज़ शरीफ साहब जो दौरो इख़्तिताम पज़ीर थियो, वापसि लाहौर पहुची चुकिया आहिनि ऐं काफ़ी सारा माण्हू सोचण लाइ मजबूर आहिनि कि हालात, सियासी हालात जेको प्रोटोकॉल नवाज़ शरीफ साहब खे मिले थो वो छो थो मिले, केरु थो ॾे, कीअं थो ॾे। मूंसां गॾु मौजूदु आहिनि पीपल्स पार्टी जी सीनियर पॉलिटिकल लीडर आहिनि शाज़िया मरी साहिबा। थैंक यू सो वेरी मच शाज़िया साहिबा फॉर जॉइनिंग अस। शाज़िया साहिबा, अॼु यकीनन मां त अफ़सोस में आहियां, पर बिफोर आई स्टार्ट माई डिस्कशन विद यू मां तव्हांखे ॿुधाइणु चाहींदुमि, जाम कमाल साहब अॼु खां तक़रीबन 3 साल अॻु में हिकिड़ो इंटरव्यू ॾिनो जंहिंमें हुननि नवाज शरीफ साहब खे गद्दार चयो हुयो। वज़ीर आज़म साहब नवाज शरीफ साहब के बारे में कह रहे हैं कि वो गद्दार हैं, और ये नवाज शरीफ साहब के लिए उनका अंदाज़ा नहीं है, ये उनकी इत्तला है। सर, आप एक सूबे के वज़ीर आला हैं, इंटेलिजेंस इत्तलात आपके पास भी ऑब्वियसली आती होंगी, तो आपके पास कोई ऐसी इत्तला है सर? देखिए, सूबे के लिहाज से तो हमारे पास इतनी इंटेलिजेंस नहीं आती। मजमूई तौर पे हमें देखिए एज इंडिविजुअल्स चीज़ों को एसेस खुद भी करना पड़ता है, उसके लिए आपको कोई इंटेलिजेंस की ज़रूरत नहीं है। और मैं समझता हूँ कि ये जो तरीक़ेकार और जो रवैया ख़ासकर नवाज शरीफ साहब और फिर उनकी पार्टी की कुछ लोगों ने लिया, ये वो अटेम्प्ट्स हैं, ये वो चीज़ें हैं जो गद्दारी के ज़िमरे में आती हैं। एक है ज़िमरे में आना और एक है गद्दार बन जाना। और यकीनी तौर पे आप ज़िमरे में आ गए हैं तो नाउ वन हैज़ टू डिसाइड। बहुत बड़ा स्टेप लिया चीफ ऑफ द आर्मी स्टाफ ने। एक चीज़ उन्होंने फील की कि थोड़ी ठीक नहीं हुई, उन्होंने एक स्टेप लिया। मैं समझता हूँ कि पाकिस्तान में अब वो वक्त आ गया कि हम जो भी बात करें ज़रा सोच समझ के करें। ये वो बातें हैं जो कि कोई भी एक पाकिस्तानी नहीं कर सकता। शाज़िया साहिबा, तव्हांजा छा हिन महिल एहसासात आहिनि? जीअं बलोच, तव्हां बि माशाल्लाह सां बलोच ख़ानदान में आयो, यू नो द ट्रेडिशंस, द कल्चर, सर झुका सकते हैं लेकिन सर कटा सकते नहीं, पोइ कीअं है बलोच लीडर्स हिकदम सां नवाज शरीफ जी पार्टी में हलिया विया? शाज़िया साहिबा, के हिसाब ॻाल्हाइण में आउं सम्झां थी बंदिश न हुजणु खपे। इहा असांजी सोच आहे। हर को माण्हू पंहिंजी सियासत कंदो आहे, पंहिंजी फ़लसफ़े ते कंदो आहे, ऐं फ़लसफ़ो हुजे त बहितर आहे, न हुजे त पोइ तव्हांखे इहा ई शइ नज़र ईंदी त किथे डील पई थिए, किथे को ब्रोकर आहे, किथे को मीटिंगूं पियो कराए। त असां हमेशह इहा ॻाल्हि कई आहे त सियासत में नज़रिये जी ज़रूरत आहे, सियासत में हिकिड़े फ़लसफ़े जी ज़रूरत आहे। अलाह जो शुक्र आहे, पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो फ़लसफ़ो बि आहे, पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो नज़रियो बि आहे। ऐं अॼु ताईं तव्हां ॾिसो था त बावजूद असां सां जेके बि ज़्यादतियूं थियूं आहिनि, असांजे लीडर्स सां, असांजे कारकुननि सां, असांजी पार्टी जे चाहींदड़ जेके बि माण्हू आहिनि पाकिस्तान में, उन्हनि सां जेको कुझु थियो आहे, उनजे बावजूद पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो वर्कर वफ़ादार ऐं बहादुर आहे, छाकाणि हू हिकिड़े नज़रिये में यकीन रखे थो। हाणे आउं सम्झां थी त हिकिड़ो त असां चऊं था त भई जेको बि ज़ी शऊर या जमहूरी पसंद माण्हू आहे उहो चवंदो त भई लोटाक्रेसी या वफ़ादारियूं मटाइण जो सिलसिलो पाकिस्तान में ख़तमु थियणु घुरिजे। ऐं पाकिस्तान में अफ़सोस सां जेके डिक्टेटरशिप लॻियूं आहिनि, को 4 डिक्टेटर्स आया आहिनि हिन मुल्क जी तारीख़ जेका आहे सो तमामु कारी आहे हुन हिसाब सां, पर उन वॾो नुक़सानु कयो आहे पाकिस्तान में। सियासी जेको माहौल आहे उन खे वॾो नुक़सानु ॾिनो आहे। अॼु बि असां ॾिसूं पिया त उहो नुक़सानु जेको आहे हुनजी भरपाई न थी सघी आहे। कुझु साल अॻु में असां ॾिठो पिए त हिकिड़ो जहाज़ हलियो पिए ऐं माण्हुनि खे खणी ईंदो हो, वरी को माण्हू जहाज़ में सुतल हूंदो हो, वरी को माण्हू जेको हो पंहिंजो पटो पाए बीठो हूंदो हो। ऐं असां ॾिठो त इन तरीक़े सां सियासी जोड़ तोड़ बग़ैर कंहिं उसूल जे, बग़ैर कंहिं तमीज़ जे, बग़ैर कंहिं डिसिप्लिन जे हली पे। उन वक़्तु बि असांखे अजीब लॻी इहा ॻाल्हि, पर तव्हां ॾिठो उन खां पोइ हिकिड़ी हुकूमत ठाही वई, ठहियल ठुकल हिकिड़ी शइ हिकिड़े माण्हू खे ॾेई छॾी, जंहिं माण्हू खे इन ई सियासी मैदान में असां ॾिठो त हिकिड़ी सीट ते बि मौजूदु हुयो, पर यकायक सीटूं बि वधी वयूं ऐं इलेक्शन जा रिज़ल्ट बि मटिजी विया ऐं प्राइम मिनिस्टरशिप बि मिली वई। हाणे अहलियत त हमरा जी न हुई, पर 4 साल वफ़ाक़ में ऐं तव्हां सूबे जी हुकूमत खे मिलायो त तक़रीबन 8 साल हुन पंहिंजी ना अहली, पंहिंजी नालाइकी खे
साबित करे छॾियो सॼे पाकिस्तान में। ख़ैर बहरहाल तव्हां सम्झी सघो था PTI जी ॻाल्हि थी कयां। बिल्कुलु हाणे ही जेका सिलेक्टेड हिकिड़ी हुकूमत ठाही वई, हिकिड़े माण्हू खे सिलेक्ट करे विहारियो वियो, असां सभिनि लोड़ियो आहे, असां सभिनि जेको आहे न, नॉट ओनली पाकिस्तान पीपुल्स पार्टी, बट शाज़िया सॼे मैडम, मुल्क जी अवाम खे वॾो नुक़सान मैडम थियो इवन आहे, नाउ सॼी मईशत खे नुक़सान मैडम थियो आहे। हाणे बि त हिस्ट्री पाण खे रिपीट थी करे न, असां साॻी हाणे शइ वरी था ॻाल्हि इहा न ॾिसूं। त असां सम्झूं नथा, असांखे कंहिं बि माण्हू जो कंहिं बि हमरा सां या कंहिं बि पार्टी सां मिलण ते को एतिराज़ कोन्हे। तव्हांजी तवसुस सां इहा ॻाल्हि क्लियर करणु चाहे थी। असांखे ॾुख हिन ॻाल्हि जो थिए थो त जंहिं मुल्क में जमहूरियत लाइ पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे कारकुन रत ॾिनो आहे ऐं जंहिं मुल्क में अवामी हुकूमत जे लाइ असां अॼु बि जाखोड़ कयूं पिया, छा वजह आहे त असां वरी उहे ग़लतियूं पिया ॾिसूं जिथे स्पेशल ट्रीटमेंट पियो मिले, सॼो माहौल ठाहियो पियो वञे। हिकिड़ो माण्हू पाकिस्तान खां ॿाहिरि इन करे वियो आहे त हुन पहिरीं चयो त इलाज जे करे पियो वञा, भले बिस्मिल्लाह जेको वञणु चाहे, सदर ज़रदारी त नथो वञे, हू त अॼु बि चए थो त आऊं नथो वञणु चाहियां छाकाणि मुंहिंजे वर्कर्स सां मूंखे बीहणो आहे। बिल्कुलु ऐं जॾहिं अचे थो त इहा ग़लति फहमी माण्हुनि खे ॾिनी पई वञे त हू ईंदो त सभु मसइला हल थी वेंदा। अरे बाबा, हुननि जी त हुकूमत हुई न 16 महीननि में या 15 महीननि में, वज़ीर आज़म उन ई पार्टी जो हुयो न। हलो पीपल्स पार्टी हिकिड़ो हिसो हुई, पर घणा जेके मुआशी फ़ैसिला आहिनि उहे त हुन ई जमात वरिता। हाणे कहिड़ो नओं कारनामो इहा जमात कंदी त पूरे पाकिस्तान में गुरबत बि न रहंदी, महांगाई बि न रहंदी। असां त ॾिठो आहे जॾहिं बि, हालांकि असांखे एतिराम आहे हुन जमात जो, असां गॾु PMLN सां रहिया आहियूं 15 महीने जी हुकूमत में, पर तंहिं हूंदे बि छा अहिड़ो कमु कंदा त महांगाई ख़तमु कंदा? ऐं त सम्झां थी त महांगाई वधंदी, छाकाणि 16 महीना या 15 महीना जेको हिननि जो मुआशी प्लान हुयो हुन त बिगाड़ करे छॾियो आहे। जेको 4 साल इमरान ख़ान बिगाड़ करे वियो, हुनखे वधाइण वारो उहो ई माण्हू आहे जेको मुआशी पॉलिसी हिन 16 महीननि 15 महीननि में हलाए वियो आहे। हाणे हिन खां वधीक चङो माण्हुनि खे कूड़ ऐं डटे सां आऊं सम्झां थी रिलीफ न मिलंदी। मुंहिंजी इहा ज़ाती राय बि आहे ऐं सियासी राय बि आहे। माण्हुनि सां क्लियर ॻाल्हायो, माण्हुनि खे चरियो न सम्झो, माण्हुनि खे बेवकूफ़ न सम्झो, माण्हू सुजागनि, माण्हू होशियारनि ऐं सभु कुझु नज़र अचे पियो, सभु असां ॾिसूं पिया। पाकिस्तान पीपुल्स पार्टी खे सदाईं भित सां लॻाइण जी कोशिशूं रहियूं आहिनि, अॼु बि आहिनि। असांखे हमेशह चयो थो वञे त भई असां में ख़राबी आहे। कहिड़ी ख़राबी आहे? तव्हां सिंध जी हुकूमत खे ॾिसो ऐं सिंध में जेके कमकार थिया आहिनि उन्हनि खे ॾिसो। कल्ह परीं जी ॻाल्हि आहे, मिठीअ में जेको बिलावल भुट्टो ज़रदारी सां पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो चेयरमैन जेको जलसो करे थो, तारीख़ी जलसो, मिठी जहिड़े शहर में जेको जलसो थियो आहे, लाहौर वारे जलसे खे बीट करे वियो आहे। हाणे ॻाल्हि इहा न, माण्हुनि जी मोहबत आहे, माण्हुनि जो प्यार आहे। ग़रीब माण्हू आहिनि, इहे ग़रीब माण्हू आहिनि, उमीदूं लॻाइनि था, सचे हक़ जी जेका आहे न आवाज़ लॻाईंदड़ माण्हू सां गॾु आहिनि। हाणे इन्हनि केतिरनि सालनि में सिंध हुकूमत हिकिड़ी मिसाल आहे त थरपारकर जहिड़े इलाइक़े में, रिमोट एरिया असां चऊं था, ऐं उन रिमोट एरिया में जेको कमु थियो आहे, आऊं पाण जॾहिं ॾिसां थी ऐं आऊं सम्झां थी त रुगो पीपुल्स पार्टी जे लेंस सां न ॾिसो, तव्हां हिकिड़े आम पाकिस्तानी सिटीज़न जे हवाले सां हैसियत सां ॾिसो त वञी ॾिसो त कहिड़ी तरक़ी थी आहे। रुगो थर जे ॿारनि खे एक्सप्लॉइट करणु, सिंध जी अवाम खे एक्सप्लॉइट करणु ऐं सियासी सस्ती शोहरत सियासत में कमाइण जे लाइ आऊं सम्झां थी त सिंध खे एक्सप्लॉइट न करणु खपे। सिंध में जेके कमकार सही हक़ीक़ी नुमाइंदनि कया आहिनि उहे नज़र अचनि पिया। ऐं ही जेको ख़ौफ़ आहे त ही मिसाली कमु थरपारकर जो सॼे पाकिस्तान में पीपुल्स पार्टी करे थी सघे, इहो ख़ौफ़ हिननि खे ॾेजारे थो। पर आऊं सम्झां थी त PMLN खे अॼु बि उहो पंहिंजे ज़बान या डायलॉग खे यादि करणु खपे, जॾहिं मरियम नवाज़ साहिबा चयो त बाप जे बारे में, जेका असां त हमेशह चवंदा आहियूं त भई बाप हिकिड़ी पार्टी त आहे न। हाणे बाप खे तव्हां कहिड़ी उन्हनि सां कहिड़ो तरीक़ो अख़्तियार कयो या हुननि खे कंहिं अल्फाज़ में यादि कयो? अॼु छा वरी कहिड़े बाप जे हुकुम ते इहे सभु कम पिया थियनि? पहिरीं त असांखे ही ॿुधायो वञे। तव्हां ज़रूरु टेक्निकल डिफिकल्टी थींदी हूंदी, पर हलाइजो। पुराणा जेतिरा बि तव्हांखे इहे स्टेटमेंट्स मिलंदा हिन बलोचिस्तान जी जमात जे बारे में, छाकाणि हीअ आहे त बलोचिस्तान जी अवामी पार्टी शायदि हिन जो एक्रोनिम त इहो आहे, पर असां हमेशह नून लीग जी तरफ़ां हिननि जी तज़लील, हकारत
ऐं जेको आहे न हुननि खे बेस्तो करण जे हवाले सां हिननि हमेशह ॻाल्हायो आहे। पर अॼु जेका हरकत हले पई उहा बि सम्झां थी त मशवरनि ते हलनि पिया, पर मुंहिंजो ऐं मुंहिंजी पार्टी जे चेयरमैन जो इहो ई मशवरो हूंदो त PMLN खे खपे त घटि में घटि जिथे हिननि जो होम ग्राउंड आहे उते वञी ॾिसनि न हिननि जी छा पोज़ीशन आहे। मैडम हिकिड़ो सवाल तव्हां खां पुछणु चाहींदुसि, अगरि लेट से कि तव्हांखे को 10 अरब रुपया यानी 1000 करोड़ ऑफर करे ऐं चए कि पंहिंजी वफ़ादारी चेंज कयो, छो कि लॉयल्टीज़ जो ई मैटर आहे हिते न, लॉयल्टी सभिनीनि खां वॾी मुंहिंजी नज़र में वैल्यू हूंदी आहे कंहिं बि इंसान जी शख़्सियत में, वुड यू डू इट? अदा ॻाल्हि इहा आहे न, मुंहिंजे नज़र में प्रायोरिटी आहे इज़त, ऐं इज़त मिलंदी आहे उसूल ते हलण सां, इज़त मिलंदी आहे वफ़ादारी सां। मुंहिंजी नज़र में तव्हांखे मानी जेका आहे न, तव्हां घणी मानियूं खाईंदव ॾींहं में? ॿ मानियूं हिकिड़े वक़्त में 2 वेला या 3 वेला मानी खाईंदव, तव्हांखे मानी त उहा ई खाइणी आहे। 10 अरब जी कहिड़ी मानी अहिड़ी ईंदी? ऐं वञिणो पंहिंजी क़ब्र में आहे, ज़मीर पंहिंजो आहे। असांजो पंहिंजो ज़मीर जो फ़ैसिलो आहे जेको शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जे मिशन खे खणी था हलूं। आउं सम्झां थी त लोटो न हिन जहान में ख़ुशि हूंदो न हुन जहान में, ऐं नियतनि जो अजुर असांखे मिले थो। हाणे नियत अहिड़ी हुजे त माण्हू कंहिं ते ट्रस्ट करे, पर अफ़सोस आहे त उसूलनि जी सियासत हुजे हा त बलूचिस्तान में जेको सदर ज़रदारी कमु कयो उनखे अॼु बि असां ॾिसूं हा त हू वधे हा, पर ज़रदारी साहिब जे दौरे हुकूमत में आगाज़ हुकूक बलूचिस्तान थियो, ज़रदारी साहिब उन्हनि तमामु जेके बि थिया आहिनि बलूचिस्तान में ज़ुल्म थिया आहिनि उनजो कसूरवार त कोन्हे, पर पहिरियों लीडर अची माफ़ी थो घुरे बलोच क़ौम सां, बलूचिस्तान जी आवाम खां। जेका इज़त ज़रदारी साहिब ॾिनी बलूचिस्तान खे उहा मिसाली आहे, पर अॼु जेकॾहिं अहिड़े माना तरीक़े सां वफ़ादारियूं बचाइण जो उहो ई सिलसिलो वरी शुरू थींदो त तव्हां ॾिसंदव त हिकु साल में या वरी कुझु महीननि खां पोइ तव्हां ॾिसजो त इहा नई कहानी अची पंहिंजे सभिनि जे ॾिसी में वञी पवंदी, पर पाकिस्तान जो हुन नुक़सानु थिए थो। हाणे आऊं तव्हांजे तवसुस सां PMLN जी लीडरशिप खे पुछण थी चाहियां त भई वोट को इज़त दो त तव्हां नारो लॻायो न। तव्हांजी असांखे हिस्ट्री त ख़बर आहे, जमहूरियत खां तव्हां परे आहियो, पर असां सोचियो शायदि 2018 में तव्हां थोरा जमहूरियत खां वेझा थिया आहियो, पर अॼु वरी नज़र अचे थो त जमहूरियत खां हिननि जो को वास्तो कोन्हे। आऊं त चवंदसि त भई आवाम जो वोट वठो, आवाम जी ख़िदमत कयो, ग़रीब माण्हू जे ॾुख में हुननि सां गॾु हुजो, वॾनि एलीट ऐं वॾनि नालनि सां कुझु कोन थींदो, आवाम जी ख़िदमत जो जेको अजुर आहे न उनखां बहितर को बि नतीजो कोन्हे। अदी मियां शहबाज शरीफ साहब जी अॼु जी स्टेटमेंट आहे, फरमाइनि था कि इल्ज़ाम तराशी छोड़ें, रोने धोने से कुछ नहीं होगा, बिलावल मेरा छोटा भाई है। वो हाउ वुड यू रिस्पॉन्ड ऑन इट मैडम? अदा आऊं एतराम सां ई ॻाल्हाईंदसि, छाकाणि मुंहिंजी पार्टी में गार गंद ऐं इल्ज़ाम तराशी त बिल्कुलु इनकरेज नथी कई वञे, पर ॾिसो ॻाल्हि इहा त असांखे बिल्कुलु सियासत करणी आहे। सभिनि खे पहिरियों हिन मुल्क में आवाम जी ख़िदमत करण जी ज़रूरत आहे। हिन वक़्तु मुंहिंजो या पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे चेयरमैन जो मुक़ाबिलो कंहिं जमात ऐं कंहिं फ़र्द सां न आहे, ऐं रोने धोने जो जेको PMLN हिकिड़ो राग पई वॼाए, पहिरीं बि हिननि जे माण्हुनि चयो रोना धोना कंहिं लॻायो, रोअण त कंहिं बि कोन कयो। असां त चऊं था भई इलेक्शन करायो, अच्छा हुन ते बि असांजो जेको आउं सम्झां थी त असांजी कंसर्न आहे त भई रुगो पीपल्स पार्टी इलेक्शन जी ॻाल्हि थी करे। हाणे हिननि जेको जलसो कयो लाहौर में, चवनि था त तारीख़ी जलसो हुयो, ऐं तारीख़ में असांजो अलाए हिननि जी तारीख़ में वॾो जलसो हूंदो, असांजी तारीख़ में त इहा जलसो कोन हुयो। असांजी तारीख़ में त इहा माना सम्झो त पाकिस्तान पीपुल्स पार्टी शायदि ज़िले लेवल ते अहिड़ा जलसा थी करे, पर तंहिं हूंदे बि चलो तारीख़ी जलसो। हाणे जेकॾहिं हिननि जो एॾो वॾो जलसो हुयो त हिननि जे लीडर पाकिस्तान अचण ते जेका तकरीर कई हुन में इलेक्शन जो ज़िक्र कोन कयो। छा भला माण्हुनि में हाणे एतमाद कोन रहियो अथनि, या माण्हुनि जे वोट जी ताक़त खे नथा सम्झनि? आउं सम्झां थी त ही रुगो डिफेंसिव ते था वञनि, ही डिफेंस पिया कनि। पीपुल्स पार्टी खे ईअं चवंदासीं त असांजी का माना कद में इज़ाफ़ो थींदो। भई कद में इज़ाफ़ो थींदो माण्हुनि वटि वञण सां, कद में इज़ाफ़ो थींदो त ग्राउंड रियलिटी ॾिसो छा आहे न। ग्राउंड रियलिटी तव्हांखे शाज़िया मरी तला जतोई कोन ॿुधाईंदा। तव्हांखे पंहिंजा वोटर जिथे तव्हां सीटूं खणी
पंजाब में तव्हां अची वफ़ाक़ जा ख़्वाब था ॾिसो, पहिरीं हुते वञो। ऐं इहा ई ॻाल्हि बिलावल साहब चई त भाई तव्हां पंहिंजे होम ग्राउंड खे ॾिसो, तव्हांखे तजवीज़ मिले थी, तव्हां सूबनि में भले वञो, तव्हांजे लाइ सभु सूबा ऐं सम्झा जीअं पाकिस्तान जो खुलियल आहिनि, को ज़रूरी न आहे, पर जेको जोड़ तोड़ जो सिलसिलो आहे त 2 सीटूं हितां 3 सीटूं हुतां, ही करण जे बदिरां माण्हू अवामी ख़िदमत ते यकीन रखे। हाणे माना ही जेको हिकिड़ो इलेक्टेबल्स जो क्लब आहे, इहो क्लब कॾहिं कंहिं लाइ खोलियो थो वञे, कॾहिं कंहिं लाइ खोलियो थो वञे। हिन क्लब मां जान छॾायो ऐं माण्हुनि जो एतमाद जेको आहे सो उनखे ॾिसो, उनखे बहाल कयो। हिननि खे मुंहिंजी सलाह एज़ अ जमहूरी कारकुन इहा हूंदी त तव्हांखे ग्राउंड वर्क करण जी ज़रूरत आहे, माण्हुनि वटि वञण जी ज़रूरत आहे। भले हू नाराज़ हूंदा न, छा थींदो, नाराज़ हूंदा आहिनि, पर पंहिंजी क़ौम, पंहिंजा अवाम, पंहिंजा माण्हू त हूंदा आहिनि न। तव्हां वञी हुननि सां ॻाल्हायो। तव्हांखे जोड़ तोड़ ड्राइंग रूम्स में वेही ऐं इशारनि ते करण जी ज़रूरत न आहे। ऐं हिन ॻाल्हि ते हू चिड़ी था पवनि। वरी जेकॾहिं कारकर्दगी जी ॻाल्हि अचे थी त बिलावल साहब खे वरी हू जवाब था ॾियनि ऐं कारकर्दगी ॿुधाइनि बि कोन था ऐं सियासी बयानबाज़ी था कनि। भई कारकर्दगी जेका थरपारकर में कारकर्दगी आहे, तव्हां ॾेखारियो किथे आहे तव्हांजी कारकर्दगी। तव्हां एनर्जी में छा कयो आहे? इम्पोर्टेड कोयला तव्हां खणी आयो, असां थर जे कोयले ते ज़ोर ॾिनो। असां सिंध जी तरक़ी सॼे पाकिस्तान में ॾिसण था चाहियूं। असां जेको हेल्थ सेक्टर में सिंध में NICVD, NICH ऐं अहिड़े क़िस्म जा जेके बि कम थिया आहिनि उहे वधाइण था चाहियूं। असां चाहियूं था बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जहिड़ा ॿिया बि प्रोग्राम्स हुजनि जेके सिंध में शुरू थिया आहिनि, उहे पाकिस्तान जे हर हिसे में असां कयूं। असां चाहियूं था त हिन मुल्क में बेरोज़गारी ख़तमु थिए, महांगाई ख़तमु थिए, गुरबत ख़तमु थिए। इहा ॻाल्हि छो नथा कनि? रुगो पीपल्स पार्टी ते तनक़ीद छो था कनि? पीपल्स पार्टी पंहिंजे कम सां कमु रखी हले पई। असां पंहिंजी कारकर्दगी खे बहितर कंदासीं, पर उन लाइ असांखे पाकिस्तान जो सोचणु पहिरीं खपे। इक़्तिदार जे ख़्वाब ॾिसण सां अवाम जा मसइला हल कोन थींदा। अवाम जा मसइला हल थींदा जॾहिं तव्हां अवाम लाइ सोचियो। हिन वक़्तु अवाम लाइ नथा सोचो। हिन वक़्तु रुगो इक़्तिदार खपेनि, कुर्सी खपेनि, जाखोड़ त कोन्हे न अदा। हाणे हुतां हिकिड़े महल मां तव्हां निकिता आहियो, जहाज़ में चढ़िया आहियो, हिते आया आहियो, हर चीज़ प्लेट ते मिले पई, तव्हांजी बेल बई आराम सां थिए पई, ग़रीब माण्हू लोड़े पियो, हुनखे कोर्ट जी डेट ई नथी मिले, रिलीफ ई नथी मिले, त इहे माण्हू नथा ॾिसनि छा पियो थिए। तव्हां वाह जी ॻाल्हि कई आहे, दिलाज़ारी थिए थी हर माण्हू जी। अदी तव्हां वाह जी ॻाल्हि कई आहे। ऐं मैटर ऑफ द फैक्ट इज़ के जेके पॉलिटिकल केसिस आहिनि हुननि खे प्रेफरेंस ऐं प्रायोरिटी ते ॿुधियो थो वञे। जेके अवामी केसिस आहिनि हुनखे साईं लटकायो थो वञे 2-10 साल। अॼु हिकिड़ो वॾो इंपॉर्टेंट केस हुयो मैडम, तव्हां अदालती कार्रवाई जी ॻाल्हि कई आहे, फैज़ाबाद धरना केस सुप्रीम कोर्ट में। हुनमें असांजा ऑनरेबल चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा फरमाईंदा हुआ त सभिनीनि खे ख़बर आहे कि हिन धरने जे पुठियां केरु हुयो, पर नालो खणण खां ड्रिजनि था। हे असांजी क़ौम भला एतिरी ड्रिजणी छो थी वई आहे मैडम? अदा ॻाल्हि इहा आहे न त ही हिकिड़ो प्रोसेस आहे। पाकिस्तान में जॾहिं बि जमहूरियत जो प्रोसेस जेको आहे उहो बहाल थिए थो त उनखे ख़तरा बि जेका आहिनि उहे मिलनि था। ऐं ख़तरा जीअं वधनि था उहे डेमोक्रेसी खे जेको आहे सो कमज़ोर कयो थो वञे। पर डेमोक्रेसी ॾिसो उहे हिकिड़ी चवनि था न त बुरी डेमोक्रेसी जेका आहे उहा बि बहितर आहे। माना तव्हांखे जमहूरी सिस्टम खे मज़बूत करण जी ज़रूरत आहे। ऐं डिक्टेटरशिप कंहिं बि सूरत में क़ाबिल क़बूल न आहे। पाकिस्तान में 4 डिक्टेटरशिप्स आयूं आहिनि, 4 डिक्टेटर्स आया आहिनि। असांखे इहो सबक़ु अञा ताईं यादि न थियो आहे त हिन मुल्क में जीअं पीपुल्स पार्टी जो नारो आहे त ताक़त का सरचश्मा अवाम। ऐं इहा हक़ीक़त जेकॾहिं ॿिया सम्झी विया त आउं सम्झां थी त पाकिस्तान में उहो ख़ौफ़ ख़तमु थी वेंदो। पर उहो हिकिड़ो प्रोसेस आहे ऐं हिन प्रोसेस लाइ सभिनि खे कॉन्ट्रीब्यूट करिणो पवंदो। अॼु जेकॾहिं तव्हां सम्झो त हिकिड़ी पार्टी स्पेशल ट्रीटमेंट वठी सम्झे थी त उहा हुकूमत ठाहींदी, त सुभाणे इहा ई पार्टी अफ़सोस कंदी पंहिंजी हिन हरकत ते। त इन लाइ ज़रूरत वक़्तु इहा आहे त सियासी रियलिटीज़ गॾु हुजनि, पाकिस्तान जी बहितरी लाइ यूनाइट हुजनि। पाकिस्तान में जेॾा मसइला आहिनि न ऐं जहिड़े क़िस्म जा मसइला आहिनि उहे हिकिड़ो माण्हू हल नथो करे सघे, हर माण्हू हिन में कॉन्ट्रीब्यूट करे। पर मसइलनि ते ॻाल्हायो न, रुगो पंहिंजे इक़्तिदार ऐं कुर्सी
जी जेका हिकिड़ी माना हिकिड़ी ग्रीड आहे जेकॾहिं हिकिड़ी लालच आहे उन जे पुठियां पिया आहिनि। अग्रीड मैडम अग्रीड। हिकिड़ी शइ मूंखे ॿुधाइजो मरी साहिबा, असांजी डेमोक्रेसी तक़रीबन लोटाक्रेसी ठही चुकी आहे, असांजा इलेक्शन्स सिलेक्शन में तब्दील थी विया आहिनि। अहिड़े माहौल में सियासतदाननि जा छा तासुरात हूंदा आहिनि? व्हेन यू गो फॉर इलेक्शन, जीअं आम इंतखाबात चूंडनि में वेंदा आहियो, उतां ख़बर हूंदी आहे कि सिलेक्शन थी चुकी आहे, वरी बि तव्हां मुक़ाबिलो कयो था, तव्हांजो मोराल, तव्हांजी मोटिवेशन डाउन न थींदी आहे मैडम? त इहा ई त ॻाल्हि आहे त बिलावल साहिबु चवंदो आयो आहे लेवल प्लेइंग फील्ड, उहो चाहे थो त असांखे लेवल प्लेइंग फील्ड ॾियो ऐं अवाम खे पंहिंजी ज़िंदगी जो, पंहिंजे ॿारनि जो, पंहिंजे फ्यूचर जो वोट जे ज़रिए फ़ैसिलो करण जो हक़ ॾियो। असां हिन में कंहिंखे तनक़ीद कंहिं ते नथा कयूं, कंहिं ते क्रिटिसाइज़ नथा कयूं, इहो असांजो रोण न आहे, इहा असांजी हिकिड़ी अहिड़ी डिमांड आहे जेका पाकिस्तान में जमहूरियत खे मज़बूत कंदी। लोटाक्रेसी जमहूरियत न आहे, जेको माण्हू जमहूरियत खे नथो सम्झे उहो लोटाक्रेसी में बिलीव करे थो। कंहिं बि माण्हू जी पार्टी बदिलण सां इज़त में इज़ाफ़ो नथो थिए, मुंहिंजी नज़र में उहो बेइज़्तो थो थिए, मुंहिंजी नज़र में हुनजी को इज़त कोन्हे। जेको माण्हू पंहिंजी पार्टी सां बीठो आहे, वफ़ादारी सां बीठो आहे, उन जी इज़त थींदी आहे। भले हुनजी पार्टी खे मुश्किल वक़्तु ॾिसणो पए, भले हुनखे भित सां लॻाइनि, पर उहा पार्टी या उन पार्टी जो कारकुन पंहिंजी सर बुलंद करे हले थो, पंहिंजे इज़त सां हली थो सघे हिन मुआशिरे में। आउं सम्झां थी त हिन मुल्क में जमहूरियत जी मज़बूती लाइ, हिन मुल्क में लेवल प्लेइंग फील्ड इलेक्शन लाइ तमामु ज़रूरी आहे। असांजो पूरो एतमाद पाकिस्तान जी अवाम में आहे। अलाह खां पोइ असां पंहिंजी अवाम में एतमाद कयूं था ऐं असांखे पूरो यकीन आहे त इंशाअल्लाह पाकिस्तान पीपल्स पार्टी के अवाम खटाईंदी, सूबे में भी हुकूमत ठहंदी ऐं इंशाअल्लाह ताला वफ़ाक़ में भी हुकूमत ठहंदी ऐं मुल्क जी तरक्की लाइ असां उहो सभु कमु कंदासीं जेको शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो ऐं शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जो ख़्वाब आहे। राइट, थैंक यू सो वेरी मच, ऑनर एंड प्लेजर टॉकिंग टू यू शाज़िया मरी साहिबा। हिकिड़ी ब्रेक जो वक़्तु थियो आहे, ब्रेक खां पोइ असां डिस्कस कंदासीं फ़लस्तीन खे, तव्हां असां सां गॾु रहिजो। 11,500 फ़लस्तीनी हाणे ताईं शहीद थी चुकिया आहिनि, जंहिंमां अधु ॿार ऐं मायूं आहिनि। अंदाज़ो कयो एतिरो ज़ुल्म थो थिए जंहिंजी का इंतिहा न हुजे ऐं मुस्लिम ममालिक ख़ामोश वेठा आहिनि। हद इहा आहे कि बेंजामिन नेतन्याहू वज़ीर आज़म इज़राइल जो चवे थो तमामु मुस्लिम मुल्कनि सां, अरब मुल्कनि सां कि तव्हां ख़ामोश रहिजो, वधीक तव्हां शोर कयो तव्हांजे लाइ सुठो कोन थींदो, ऐं असां ख़ामोश आहियूं, असां ड्रिजूं था इज़राइल खां। अफ़सोस सां मूंखे चवणो थो पए, असांखे गैरत जी ज़रूरत आहे। अलाह साईं असांखे उहा गैरत ॾे, मुस्लमाननि खे, मुस्लिम उम्मा खे, मुस्लिम ममालिक खे, कि उहे गॾु थियनि ऐं इज़राइल खे मुंहुं तोड़ जवाबु ॾियनि। छो हाणे न ॾिनोसीं त यादि रखिजो, अगरि फ़लस्तीन महफ़ूज़ न आहे त मक्का बि महफ़ूज़ न आहे, त मदीना बि महफ़ूज़ न आहे। पोइ को मुस्लिम मुल्क पाण खे महफ़ूज़ न सम्झे, छो जो करे इज़राइल हिकिड़ो दहशत गर्द मुल्क आहे, शैतान जी पूजा करण वारो मुल्क आहे। हे दज्जाल खे सॾनि पिया, असां इमाम मेहदी अलैहिस्सलाम जो इंतज़ारु पिया कयूं ऐं अलाह साईं असांखे इमाम मेहदी अलैहिस्सलाम जी फ़ौज जो हिसो ठाहे। मूंसां गॾु हिकिड़ा मूंसां गॾु हिन महिल हिकिड़ा अहम महिमान मौजूदु आहिनि। तव्हां हेड ऑफ डेप्यूटी मिशन पैलेस्टीनियन एम्बेसी आहियो, नादिर अल तुर्क। नादिर, थैंक यू सो वेरी मच for giving us your precious time. It's always an honor and pleasure talking to you. My first question to you is, Nadir, what is the ground reality in front of you right now? How do you think now to help our brothers and sisters in Gaza, what are we supposed to do? In which direction are we supposed to go? Please guide us, Nadir. Assalamu alaikum, brother. Wa alaikum Thanks assalam for giving me that Pakistani brother and sister, and for humanity. So to another channel. First, before I share what we need to do, we need to know what is happening in the ground. Since 5 weeks until now, Gaza people under siege, under attack by Israelis, whoopings, heavy whoopings. They try to occupy Gaza again. They are using genocide, war crimes, criminal against humanity. More than 12,000 shaheed, more than 29,000 injured, more than 70% of them are children and women, which explain with evidence, clear evidence, that Israelis are only targeting civilians.
They damaged more than 50% of Palestinians building in Gaza Strip or the infrastructure there, which means 1.5 million Palestinians are homeless right now. They are doing hard to destroy all the civilian institutes, including hospitals, schools, universities, to make people, they are right now since 5 weeks without water, without food, without medicine, without any equipment for the hospitals, any medical materials for the hospitals, to make them have two choices. First, be killed by Israelis' American bombs, leading to death, or starving to death, or be transferred to outside Palestine, outside Gaza Strip, to become refugees for the second time in their life since 1948 until now. This is what we are facing on the ground: genocide, ethnic cleansing against the Palestinian people. So what we need to do? What we need to do, first of all, we need to put all these Western countries, first of all Americans, British, German, French leaders who are blindly support Israelis in their crimes against the humanity and their war crimes. Yes. And the supply of military equipments and military arms and bombs for the Israelis by Western countries, which is used to kill Palestinian civilians in cold blood. And this crisis, and this madness, and this genocide against the Palestinian humans created since 4 or 5 weeks until now, which is actually continued since 1948 until now, but right. today and since 5 weeks it is extremely aggressive and criminal more and more, day by day, moment by moment. Yesterday, at the early morning, at 1 o'clock today, at morning, they attacked Shifa Hospital, which is the biggest hospital in Gaza Strip. But the people there, the patients, the doctors, the medical teams, as a human shield for the Israeli army. They are suffering. They throw out many of the patients in the hospital, the children in the hospital, to kick them out of the hospital. Unbelievable. So unbelievable. Nadir, I want to ask you one question, if you allow me, please. Nadir, we're grateful to all those people who are raising their voice on social media platforms. We're grateful to all those people who are boycotting Israeli products. We're grateful to all those people who are in one way or the other trying to raise the voice for the Palestinian brothers and sisters. My question to you is, on social media, we're watching many conspiracy theories. One of them is Gaza has a lot of gas reserves which Israel wants for the European market, since the European market cannot take gas from Russia anymore. But there's another theory that Israeli government wants to create a parallel Suez Canal through Gaza. That is why they want everyone to vacate that land. Will you throw some light on this subject, please? Actually, I watched what you watched before, and I saw a lot of evidence, a lot of information in social media. Even I heard that the Prime Minister of Britain, his family is involved in this business. Yes. And they are looking to get the profit from that. This is what I hear from the social media. But the issue is the way to invest, not by killing people, not making bloody war against civilians, not by killing children. You need to come with your companies to negotiate with the legal leader of Palestine to make cooperation, not killing people to replace them. We are not Indians. This is not United States of America. This is not the history of which built of the Americans of their country. This is Palestinian territory. We are there since 12,000 years, and we will stay there until the dawn day. This is what they need to understand. And I want to ask one question for all the Western countries' leaders. What kind of democracy are you speaking about it when your people on the street
protest in favor of Palestine. On the other hand, you are supporting the Israelis in their crimes against the Palestinians. Today, I saw statistics from United States of America that 62% of the American people asking for ceasefire. Yes. On the other hand, the American leaders, the White House, President Biden, and all his leaders around him are understand the needs of Israelis to don't ceasefire, because this means that the Israelis lost the war against Palestinians. So what kind of democracy we are speaking about with you people supporting their brothers in humanity, Palestinian people, and you are supporting the criminal in their crimes in killing innocent people and children and women in the Gaza Strip. This is the question for our always marketing democracy. Is this the democracy what you are trying to share it with the world? I completely agree. This is not democracy. This is a joke. I would call it a puppetcracy. They're all puppets controlled by someone. Nadir, another important question. What was your reaction on the OIC's special meeting on Gaza? My heart was broken when I heard Saudi Arabia, UAE, Bahrain, and Morocco, Egypt voted in favor of Israel. My heart was broken. What was your response? Yeah, we appreciate their statements, their speech, but if we compare the support for Palestinian people in these crimes against humanity with the Americans and Western countries support, we will see something. That the Americans sent 2 of their heavy and biggest airplane carrier to support Israelis, the open air bridge to support Israelis with bombings and bombs to kill more and more Palestinians, innocent people, innocent civilian people, more children and women. We saw them, they are open their own army storage houses to house store, to giving more and more weapons and arms. We see the British Prime Minister came to Israelis with military plane full by weapons and bombs to support the Israelis. So we are looking for more support for our Muslim Ummah by make all these Western countries under pressure, using their strong diplomacy, their strong political relation with all the humans around the world, to insist them to follow the international law, follow the resolution of international community, follow the human rights principle, to understand we are all brother and sister in the humanity, because over us are grandsons and daughters of Adam and Eve. So how become you are supporting some criminals against civilians to kill them in cold blood? Right. This is what you need for Muslim Ummah. We are need for Muslim Ummah to insist them to end the closed political horizon by giving opportunity for peace, for establishing an independent Palestinian state, for facilitate the right of return for Palestinian refugees, with they are waiting for this right according to 194 resolution since 1948. We are waiting for a long time for peace, but we are only see killings, more settlements, more criminal against our people by Israelis, more suffering, more crisis. We need this suffering to be end once forever. Nadir, this is what we are waiting. Nadir, my last from question, all the humans. last but not the least. Nadir, what do you expect from the Pakistani people now? The Pakistani nation has Palestine in their hearts, Palestinian people in their hearts. But sadly, the kind of economy we have, the kind of politics we have, we can't do much. What do you expect from us? Raising your voice don't need financial resources. Raising your voice in favor of right cause don't need economical resources. Using your strong diplomacy, your active diplomacy, following the vision and the principle of Qa'id A'zam don't need any resources. Only keep going on following the vision and of Qa'id A'zam, may Allah bless his soul. His principle in favor of Palestine, in supporting Palestine, this is more than enough for us.
We are not voting for money. We are not voting for financial resources. We are only need to be sure that we are not alone in our battle for freedom and independence. We are not going to be alone in our battle to raise our flag on Aqsa Masjid and all the territories of land of Palestine to be free and equal to other human and other nations, getting enjoy freedom, stability. This is what we are waiting for Pakistani people, from all Muslim Ummah, Arab countries, and all the world. We have the right to be independent. We have the right to be free. We have the right to live in peace and stability as all the nations around the world. This is what we are needed to do, be done from all and supported, and not feel we are alone in this battle for freedom and independence. Thank you so very much, Nadir Al Turk, Head of Deputy Mission, Palestinian Embassy, for joining us. तमाम सीधी ॻाल्हि उन्हनि असांखे सम्झाए छॾी आहे. असांखे सम्झणो आहे कि हाणे गॾु थियण जी ज़रूरत आहे. अगरि तमामु मुस्लिम उम्मा, मुस्लिम ममालिक गॾु कोन थिया त ज़ुल्म जारी रहंदो, नस्ल कुशी जारी रहंदी फ़लस्तीनी भाइरनि ऐं भेनरुनि जी. ऐं हिकिड़ी शइ जेके असां सभु आराम सां करे सघूं था, बॉयकॉट कयो इज़राइली प्रोडक्ट्स जो, आइटम्स जो, चाहे उहो खाइण पीअण जा रेस्टोरेंट्स हुजनि, पीअण वारी बोतलूं हुजनि, चीज़ हुजे तव्हांजे ॿारनि लाइ, ॿी का शइ हुजे जेका तव्हां वठंदा हुयो जनरल स्टोर खां, जेका कंपनी हुननि जी आहे, असांखे ॾिसणो आहे, सोचे सम्झे पाकिस्तानी प्रोडक्ट खे तरजीह ॾियणी आहे, प्रिफर करिणो आहे. राजतोई खे इजाज़त ॾियो. Until next time, Allah Hafiz.